आ रुपया वाले के कह गिना तेरे कहते का हो रुपया के घमंड भइल बा ए पटक के रुपया छीन में सब घमंड निकल जाए पीछे ओइने जहां दूध चढ़ा देनी जान लीजिए जी खाली उल्टा सीधा बात खाली बोलले बड़ा रह जा अब चली हम तनी मुनी हंसे वाली बात कहनी है तो क्रोध में कहते रे क्रोध में का कि तू ऐसे बोलत रहे तो बुझाता कि नोच चोथ लेबा हमार काम बा गावे के तहर काम बा गावे के नोचे वाला काम हमार तहर नहीं खे नोचे वाला हमार तहर काम नहीं खे जोली कुल ही नोचनी है। गीत यहाँ के लोग बजावल है कि तोरा जस ब्यास के मुआदी भंडरिया धास के जबकि अहिरान स्टार टुनटुन यादव जी बोल रहे कि तोरा जस बदमाश के मुआदी खेसरिया धास के एमे कुछ अश्लील ना रहल है तब यहाँ के श्रीमान ब्यास जी अपना बढ़िया बात रवा कहनी है आई रवा के गो माला हम पहना दिया आई रवा के पहना दिया आई श्रीमती जी अब वो करा के कहता कि तू धास ओ बात के कहता रे कि तू धास के कहे मोइबो अब मुंह मार दो हम मर जाए देखो अच्छा मुंह मारला से केहू मरेला मुंह मार के मुआइब ना के करा के मुंह मारेला कहता तब हम सुधार गइल बानी हम कुछ बोलत नहीं कि यही जाने कि जानी ये जो तुम खेल खेल रहे हो हम उस दिन से खेलते आ रहे हैं जिस दिन से तुम्हारे बाप दादा बालों में खिजाव लगे चुटकुला कहले सब लोग जो कहता हम चुटकुला कहतनी नया हो जान जाए कि यही तरह अपन बार कटवा के अपना मौगी लगे जाके कहते कि का हो तनी देखो तो हम दिलीप कुमार जो लागो तनी कि ना अब उनकर मौगी कहले के हई देखो हे कोरियाठा के पगलाइल देखो है नतिया के कटवा वाले बा कैसे कहता कि दिलीप कुमार जो लागो तर कि ना तो मौगी इनके कहता कि आय हाय ए बोलम ए हमर करलोट मारा एक जमा प्रास के डिब्बा तू केस कटवाले बरता इतना कराता रहो हम तो चाहब कि जाना कर के से छिलवा लो आ छिलवा के ओइ बते बुझाई कि प्रकट हो रहल बरता चुटकुला कहम तो लोग के ना कह धुन हम केहू के ले सकतानी विद्वान के गीत गा सकतानी अरे वह घीसल पीटल हुए चीज दुगोला के बात रहल कृष्ण चाचा आप विद्वान हैं आपके साथ हम झाल बजाए हैं अच्छा गर्जियन वो सब लोग से हमें बात संदेश देता नहीं ब्यास के मतलब कि अगला ब्यास जहाँ प्रसंग छोड़ल पिछला ब्याज के वहां से बढ़ावे के चाहिए नियम यह कहता दुगोला के मतलब पहल का दुगोला एजा खत्म हो गई दूसरी का बात रुआ कहनी कि गणेश विश्वकर्मा भगवान के कार्तिक में जन्म भइल बा आ जबकि ई महीना कौन चल रहा बा महाराज आसीन चल रहा बा जी आसीन चल रहा बा तो कैसे मानी अगर कार्तिक में इनका जन्म होता है एकादश के दिन तो आसीन में कहे मनाया जाता है एक और मतलब कि वो गुरुजी से ले ले बानी वो चीज के प्रूफ नहीं की कैले ओरिजिनल बात आखिर 17 सितंबर के कहे मनावल जाता पहले सकरात चर्चा मनावल जाता रहे 14 के तो 15 हो गई लो 15-16 हर त्योहार आगे पीछे हो जाता लेकिन विश्वकर्मा पूजा काहे 17 के मनावल जाला एगो विद्वान से हम पूछनी कि आखिर 17 तारीख के राज का हो तो ऊ कहले कि आसीन मास के
मकर संक्रांति में सूर्य जौन बारे कन्या राशि में प्रवेश करेले आ वही कन्या राशि में प्रवेश जब करत रहले जब 17 सितंबर मानल जाला आज वही 17 सितंबर ओबे डेट ना रहे तुहे कन्या राशि में सूर्य भगवान प्रवेश करत रहले तब भगवान विश्वकर्मा जी के अवतरित भई रहे। रहल बात ठीक बा जानकारी अलग अलग के चीज बा लेकिन वह दुगोला फायदा के कायदा बिगाड़ दे बताओ